आसा बसी आसा ए ओछे न इना बसले कहली बोतल ऐसे हमर कथा तमे हेतो थे बोलो हे कपट करी महते के मागो उठा रे ए धरो उठा हे कपट करी महते हे दुती नेबो भोलाये ए भाई खाई मना रे बागो ये मा ये भाई ये चतुराला त गेट खराब होबा रे बागो ये मा तोर गुडे किरा बारे सोते हे कपट करी महते दुती नेबो भोलाये दुती नेबो भोलाये আরে কপট করি মতে কথাবার্তা আমার নিয়ে কইতে ভাই খাই এটা আমি কালহের অপারেশন করছ অপারেশন করছ হ্যাঁ কতটা টিচ করছ এটা কি ছাড়ি নি যা টিচ হ্যাঁ গুটিয়া বি টিচ নি রহে আগো কপটরে দিলে সে দশানো ন এ দুগি ভেষ দেলা পুণালো কুটুনি শুণ আসে টানি নেলা রথ পরকে হে সে টানি নেলা রথ পরকে লো কপট করি মতে এ তুমি নিথিলে কেনতা ভেগে করছলা জানিছ মাগো খাড়ি পলসু প্রায় হাই খাই মই নেই বাত রে ভাই খাই আগো কপটরে দিনে পুতনা নারী হেস্তনে বিষ তিলাটি ভরিল দুতি চতুরে তুই যা জানো ফেরি আর কপটিয়া হরি মোর কপটে মাইলে হে কপটিয়া হরি মোর কপটে মাইলে আর কে নাই চিনি সে সুরূপী লাকেলো কপট করি মতে এলুনি এ ভাইকে মরি মরা যে বাতা বলছিল যদি দুতি মরি যায় ডক্টর খানা কেস করি জিমি কা করব ডক্টর খানা কেস করি জিমি ওই কো ডক্টর খানা কে নবুকে কেস করে দিব হ্যাঁ চেপাসি মানে আবে তো ই ডক্টর খানা না চেপাসি মনে রাখছ কেন স্যার আসো খানা রে সিনা রাখছ ঠিক কইলু মুই যে ডক্টর খানা বলছে মুই সে খানা কে খানা চলো পোলামা চলো ভাইকে পড়ি থো আগো মামু গলা বেলে ঝুড়লেই মরব রে ভাই খাই মরে কিরা হবে তোর গুড়ে আগো মামু মুই আর নেই ওয়ানো গো আমাকে পড়বা যে তো সকাল পালা পলানো এ মায়ে তে মোর গুলু গুলা নদর পিলা মতে কি করি দেলা গো মোর তো মাড় খাই দিন গলাকে মাগো আগো মামু
মোর পেট কেমতা কেমতা লাগি গলা ন গো হেনতা লাগবা ন কা করবু এটা হে বা পশ্চিম ঘন কেনে ছ বাপ দেখা দিও ন গো মতে উঠাই তরনি অনকে মাগো এবাকে তেল দর করি এবাকে তেল দর করি ঘর চলাউছে কুটুম করি গো আজি ইঠানে জিমিন মরিকে মাগো ସଖା ହଁ ସଖା ওই ଆସ ତ ସଖା ଟିକେ হ্যাঁ ଆସ ତ ଟିକେ ଆମର ଦୁତି ସଜନୀ ତ ମାଇ ଘରକେ ଯାଇଥିଲେ কা বলো ଆମର ଦୁତି ସଜନୀ হ্যাঁ ମାଇ ଘରକେ ଯାଇଥିଲେ কেন তুতি କେନ୍ ଦୁତି হ্যাঁ ଆମର ସଜନୀ ଦୁତି ସଖା ও সে তুতি বুড়ির কথা কହୁଛୁ ହଁ ହଁ গুটে কথা রে পিলা ଚାଲ ତ ଟିକେ ଦେଖି ଯିମା ବୋଲଛେ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ହେଲା ବାଟ ଘାଟ ନେଇ ସଖା তুতি বুড়ির কথা তো কହୁଛୁ তো ହଁ ସଖା গুটে কথা বলতো କାଣ ସଖା ଆମେ ଯିବାରଟା ଗଲୁ ହଁ ହେଲେ ଗଲେ କାଁ କରବୁ ଆଚ୍ଛା କାଣ ହେଲା ସଖା তোর মাই ঘরে যেন মান্য କରୁଛନ୍ কারে পিলা ବଢିଆ ମାନ୍ୟ କଲେ ସଖା যেতেবেলে পলে গলু বলতো ଆଚ୍ଛା দুতিকে ডাকি নেই গলে ହଁ ହଁ ভিতরকে ଆଚ୍ଛା আর যেন মান্য কলেজে নেই ন বলতো ଆଚ୍ଛା ତୁମକେ মতে খাইবাকে দেলে କାଣ ଦେଲେ ସଖା মতে দুতিকে তো বসালে 13টা অন্ডা থি মতে 12 অন্ডা থি দেলে আর କେନ୍ତା କେନ୍ତା କହସ ସଖା ମୁଁ ଟିକେ ବୁଝିନି হ্যাঁ ପାଲେ দুতিকে ভিতর বখরাকে নেলে ଆଚ୍ଛା আর মুই রহিলি 12 অন্ডা থি ଓହୋ যে গুটে কথা বলতো କାଣ ସଖା তোর মাই ঘর না গুটে জিনিস সস্তা হইছি କାଣ মার কেজি କେତେ ଟଙ୍କା 5 টাকা 10 টাকা দেলে বুঝি নি পারু ଯେ ତୁମେ କେତେ ଆଣିଛ মুই আনলি বলতো 10-15 কেজি ହେତେ ନା ଆଣି ପାରିଲ আর দুতি আশা বালি ହଁ তুমি ছালি যেটা তুমি যাও তবে মুই জিমিনো বেলা বল ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା হ্যাঁ ছাড়ি দেনি আর পলে আলি আর কাঁ করবো যা যেনটা করুଛୁ কর বাবু মুই যাসে শুইবি ন ଯେ ଶୁଣ ତ হ্যাঁ ଟିକେ ଦେଖି ଯାଉ কাଣା দেখি ଅଧା ବାଟ ଦେଖି ଯିମା ଯେ নে রে বুয়া মুই রাতি বি কালি দেখি পারে নে আর মুই যাই ଯେ ଲାଇଟ୍ ଲୁଟା ଗୋଟେ ଧର হ্যাঁ যদি লাইট ফাইট আছে বলে কহ ତୁମର ନନି ନ ମାଗି ଆଣ ବଜ ଘରୁ আমার না আছে লাইট টি ଜାନ ବଜ যে কাঁ করবো যে আমার মেহাজি মানে ফের শুইবে ন কাঁজি ବୁড়ତା ଟିକେ ନି ଜାନ କେ ଆନମିରେ ମତ ପାଇନ বলবো চল জিমা চাপ ଯେ ସଖା হ্যাঁ ତୁମେ ଆଗେ ଚାଲ হ্যাঁ ଲାଇଟ୍ ଧରିଛ ଆଗେ ଚାଲ লাইট ସାପ ଗମ ଅନେକ କଥା ସଖା হ্যাঁ দেখ লাইট খালি দেখ କେନ୍ତା ଲାଇଟ୍ ଏଇଟା আরে এটা যেতে বেলা অস্ট্রেলিয়া ইন্ডিয়া ক্রিকেট খেলনে হউতলা ହଁ ହଁ সেনে প্রায় লাইটটা পেজ পে থিনিবো ତୁମେ হ্যাঁ দেখি যাইছিনি যে পেজ দেইছি ଓହୋ ଦେଖି ଯାଇଥିଲେ ଯେ ଦେଇଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ ତ କେନ୍ତା ଚଲାସ এটাকে মারলে তো জ্বলবার কেনটা জ্বলাস ଦେଖ ଟିକେ ଜଲେଇ ଦେଖ হ্যাঁ দেখু তা সাই আড়ে দেখু তা ସଖା যেন ফপস পড়ুছে গার পিলা ଦେଖ ସବୁ ଦାନ୍ତ ଦିଶି ଯାଉଛେ ହୋ হ্যাঁ চাল জিমা মুই যেতেরে জিমি হেতেরে আবু ডরা ঢুপা নেই করবু ଚାଲ ତାହେଲେ হ্যাঁ হ্যাঁ বলছু আর পেটে মুতি দিছিস তা নেই আজি মা না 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 এই বাটা নেই সে বাটা জিমা କାଣ ହୋ ସଖା কাড়া ডরুছু গা হ্যাঁ ଦେବତା ଡୋରା ଲାଗେ ବୋଲଥିନି ডরুছু ওকামি চটপট পেটে মুটা জানছু কিনি এ সখা ହଁ ସଖା হ্যাঁ କାଣ ହୋ হ্যাঁ କଲିଆ ଦିଶୁଛେ ଯେ ঘরে পিলাইটা দুতিয়া ପୁରା କଲିଆ ଝିମ୍ ଝିମ୍ ଦିଶୁଛେ ହୋ এটা সে দুতি ଆମର ଦୁତି ତ ଠକ୍ ପାରିଟା ମାଖନ ବଲିଆଟା হ্যাঁ ଆମର ଦୁତି ତ হ্যাঁ ପୁରା କଙ୍ଖାରେ ଯେନ୍ତା ପନରା ନେଇ ଦିସି এটা তো সে দুতি କଲା ଝିମ୍ ଝିମ୍ ଦିଶୁଛନ୍ ଯେ ହୋ বলে কেনটা করমা কত
যে টিকে পাখু দেখি দেখো হ্যাঁ পাখু টিকে দেখি দেখো তার নাড়ি নুড়া টিকে চেক করছি পয়লা পাখু দেখো হো নাড়ি কানা চেক করুছ হ্যাঁ পয়লা দেখো কি আছে হ্যাঁ দুতিয়া দুতিয়া এটা দুতিয়া এটা দ্বিতীয় হ্যাঁ নাড়ি টিকে চেক করুছা ये पिला নাড়ি কেন আছে ও दूसरे पेट फूली गला नहीं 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 हटा नाड़ी नहीं हां गुटे कथा हिचे কানা হইছে সখা दूसरे नाड़ी फिगुचे जीवन ने न নাড়ি ফিকুছে আরে শ্বশুর পুଅ हां তুই বেড়া বনছ না তুই নিজে हां বেড়া दूसरे नाड़ी फक फक करजे ना जीवन ने न জীবন থিবা ভাল করে চেক কর का बोलमी ভাল করে টিকে চেক কর का बोलमी कहो কা বলবো हां সজনী বাবু আইলে না উঠাও বলবো যে अंता बोले उठवा হ্যাঁ ठीक होचे बाबू सजनी आलो उठो कौन को उठ बे হান্তা উঠা সরকা হ हां हां সজনী হ্যাঁ। বাবু আইলে না উঠাও বলো हां बाबू सजनी आले उठो बोल ই চিকির পুଅ কেবে নি বুঝলা কথা घंटा से कहने সজনী বাবু আইলে না উঠাও বলো इस मते हंता कहला मुने जाना আচ্ছা গুটে গুটে করে কহ मते गुटे गुटे कहो স सो জ जो बोलू बोला तुमको जा बनी के घंटा से जो बोल छो तुम्हें गुटे गुटे कह बोलो हां हां स सो ज जो नी नी उ आ उ काना उ पूरा गुला गुला को সজনী উঠ सो जो नी উঠ तापरे काना हवा বাবু আইলে নো आ বাবু আইলে নো घंटा तो ठीक है चल धर उठामा चाप आ धर যত র हां কম কোন দি বুঝছো কে हां দেখো ফল করে ধরব ছানি ছুড়া নি দেব ना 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 धर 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 आमे नीचे आसी आमे आइजो आमे পেন্টি গানো পেন্টি ধরু ছ ধরু ছ পেন্টি গানো पांच पांच आदमी बा उठ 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 पानी में बोरा है नहीं तो आ मैं क्या करूं কানা নিছে গো তোর মাই ঘরে কাম বেলে গো তোর মায়ের কামালে গড় সুয়া আও সখা সজনী কাহি গলে क्या बारी हो तुबा ওই বাড়ি উঠা এটা সব দেখ গো এটা কেন্দারি আগো হ্যাঁ হ্যাঁ নি বলে তোমার এন্তা কেনতা হি গলা বুঝছেন হিটি উঠা পলা ওই ইতি পনি কাদো লাগিছে না হো ঝপি পুয়া দি দিল হে মোর কালিয়া সোনা হে মোর কালিয়া সোনা নাই বলে তোমার মাই মা হেলে দুগমনা ই নাই বলে তোর মাই গো হেলে দুগমনা হো সখা दूती ठकू जे आगो पड़वा ठकू जे के निगो ওই ঠকুছে সবতে বিশ্বাস পড়বা মোর যে ঠকুছে বলবা বেলে বাকি লোক ভেল ঠকিবে हां कि बाकी लोग भले जानी नहीं पारबे कि देखी नहीं पारबे हां मोर बाबा अथन चश्मा पिंदी करी सुईला बेले भी जदी चश्मा पिंदी कर सुईछ सपन बढ़िया दिससी बोल दी तुबा जे बाबा कहत जाइतिले আগো যাইছিনি পিল্লে কিনি গো হাড়া কলে হেতে লাগি টুয়াল পিনি করে এই ছুনে हां हाय गो दूती ना बिना काबले मोर माई गो दिले कचना काबले मोर माई गो दिले कचना হে মোর কালিয়া সোনা হে মোর কালিয়া সোনা হে নাই বলে তোমার মায়ে গো হেলে দুমনা হে নাই বলে তোমার মায়ে মা হেলে দুমনা
कटिया काम करूछ हाँ। आर मुई तमर लागी गनिया एते मार खानी हाँ। देखु त केनता करमी तुमके जे वाह पिला का कोला जी मोर का दोस्त मुई बहनी मोर माइक टिके एंद बजवे हाँ हे যমুনা কুলরে কল গো বস্ত্রা হরণ सखिया जमुना सखी उड़े नेला पवन हे যমুনা কুলরে কল গো বস্ত্রা হরণ सखिया जमुना सखी उड़े नेला पवन কেতে লহ লহকা যশোদা সুনা হে নাই বলে তোমার মাই গো হেলে দুমনা হে নাই বলে তোমার মাই মা হেলে দুমনা बोले बिल्कुल नहीं बोले नहीं बोले तुम काम लीर कहला जे नहीं जे बोले कहिरे में क्या हाँ, हाँ। हे मा कपण बोइले बालो तो शिष्य से कहो जानिब शृंगार रस जे तुम्हें कहा बोलो हे मा गुरु परी मते कहु बुझाई अनेक प्रकारे घोषणा दे गन कई हेला मौन हे मा निराश होइली तुमको कहली कला कानु बाप धन गो एबे जाउछि मोर सदन बाप धन जदि मोर भंजा बेले हाँ, हाँ। कहि देबा मोर घर के आसबे हाँ। मैं सेमान को चिन्हमी जानमी बोले कि कहले हाँ। आर मते देखनो को मा जेते दिन टाइस देइछ हाँ सकाले नि छाड़े बस बस जे प्रकृत रे हाँ। तमे तमर माई घर के जो हाँ। आर मैं जासी मोर कपड़ा लता सब साफ करमी हाँ बोले तुम्हें जीवन ना हां जिमी न ठीक है सजनी पहुंच लेट के फोन करबा जे पहुंचनी ना बोली करी सत्य हाय हाय आगो एते मार खाइ छ कार बार न करमी बोला कार खाइ छ का हला दे मोर भूति दे हाय हो सखा हाँ काम ने की कबान नहीं हाँ। भूती दे बोलू जे काम न करा ताके भूति दिया जीवा तू चुप चुप थिबु चुपा चुप केनता कर रहबे हेडे बड़ थुतनाटे धरी छ होय गो एते मार खानी गाली खानी जाइथिले कि न जाइथि नहीं जय थिलू हंता हले गुटे काम कर हां दे मोर भूति मोर ठेंगा ने यार धर जा का करमी बाट घाट हो वन जा, चलन हो के जा। कथा से हम तारे फोन पे कर देबो हाँ टंगा 5000 देबो हाँ टंगा 5000 हाँ आर लिपस्टिक उठे बिस्टी का करबो आरो आरो से आइबिरो ते खाड़ी लोग आटाबू से एंता कर मुई हंता नहीं जाना पैसा तुमको दे दे मैं घिनी को नहीं देबो से डॉट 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 का जे हरा खाबो डॉट हाँ हटा हटा वसन आइबिरो वसन हाँ, हाँ, मेरा मैं जो छा ठीक আছে हे मा दूती चली लेनी जैसा दाना राधा पूरा विजय भगवान सखा वो दूती तो पले गले हो हाँ तुती पला ले बोले का कर ओए पोला मी हाँ और से कानी दो ना काना गो जो मुझे पोलाला का रे बोलते नहीं सेटा साड़ी साड़ी मुझे उषा से जितनी रो सखा बड़ विपद गुटे गला रे बुआ बोलते ने आगो साड़ी भी पठे देबो साड़ी आगो तोते इधर मुई आन देमे साड़ी ते का साड़ी हाँ का साड़ी नेट साड़ी दे आन देमे नेट पान के मने- समिति सुना तो हाँ? इंग्लिश तीन नेट बोलसन हाँ। उड़िया थी जाल बोलसन हाँ जाल बोले जाल साड़ी बोले पान के समिति पर बाहरी बोले संबलपुर सुंदरगढ़ सब दिसवा जा नहीं देमे मुई नहीं देबो तो हाँ हां दो छे ना ला से आन देमे से गोले हसन ना काना नो बोले नाइटी सोंडा काना टोपी ना नाइती नाइती हेता आन देमे पूरा हवा पावा दे जा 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 सखा हाँ ताहले जो जिमा माई घर के टिके काहे दी मां माई घर पर खबर दे छन हाँ माई घर के
माई घरे खबर देछन दिमा एटा हाँ आर नहीं जानो कहला जे आरो नहीं जानो कहला जे हो थोरे देखनी जे जनता कथा कहले आ दिन काबो मु हेना का जे तुमको का बोले हंता कथा नहीं कह नहीं तुमको काना कहले का बोले जानछु हाँ गारसुआ बोले हाँ मेरिया बोले हाँ आमतला दमी बोले हाँ जामतला दमी बोले हाँ लास्ट के पुलिया ने फेर दमी बोले अच्छा बोइलो हेती लाई तुम्हें मन दुख करू छ हेती लगी मन तो कर छका लाड़े कहले की गेले कहले हां से कथा रे देखो तो तुम्हें मुंह के हुनार बोलिया कर दी छ जे हंता कथा नहीं कहनबो कंता क लास्ट के गुटे कथा कहले जनता तोर सर पले अच्छा काना कहले सखा हंता कथा कहले कार जीवन हले भल लागबाबो हेता अच्छा का बोले जे का बोले जानछु हां दोसरा मासर माई कुकुर बोल देले जनता तोर सर पले आइली जे काहे गला हटा का हे गोला का मते माई कुकुर बोलबे का जे कौन कौन कहि देले हो अब माई कुकुर बोलबे जे दोस सखा हाय रे मिता हाय रे मिता केमिति छड़बी कहा तोरी हाथ केमिति छड़बी कहा तोरी हाथ हाय रे मिता केमिति छड़बी कहा तोरी हाथ केमिति छड़बी कहा तोरी हाथ ताका सोची भरोसा नहीं प्रेम कुआऊ भरोसा नहीं आकाश अछि भरोसा नहीं प्रेम कुआऊ भरोसा नहीं भांगी गला बाली गरा कुहुरी तटा हाय रे मिता केमिति छड़बी कहा तोरी हाथ केमिति छड़बी कहा तोरी हाथ कौठी मो प्रेम कौठी अजीमु कौठी हजिला मो पिला दिन सबु थाई आजी किछि नहीं मोर साथी मो साजिछि मो पाद चिन्ह मो भाग्य मते करिछि दूर मो पाई आजी मुजा जबर मो भाग्य मते करिछि दूर मो पाई आजी मुजा जबर बेले बेले सब गप हुए ना सता हाय रे मिता केमिति छड़बी कहा तोरी हाथ केमिति छड़बी कहा तोरी हाथ